राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। लेवा एक ठन अउ जुन्ना छत्तीसगढ़ी किस्सा ल सुनव। किस्सा के नाम हे ढेला अउ पाना। तइहा के बात आय, एक ठन बड़े जन जंगल रहय। वो जंगल म बर के एक ठन पाना रहय। पाना ह हवा के संगे संग एती ओती किंजरत रहय। एक दिन बड़ जोर के हवा गर्राइच। पाना ह आकाश में उड़ियाए बर धर लिस। कभू एती, कभू ओती, ओहा उड़े बर धर लिस। धीरे धीरे ओहा नीचे कोती आइस, त ओला एक ठन ढेला ह चपकिस। ढेला ल देख पाना ह कहिथे, "धन्यवाद संगवारी, तैं मोला बचा ले, नहीं तो मैं कति उड़ियातेंव, तब पता नइच पातेंव।" ढेला ह ओखर बात ल सुन के खुश हो जथे। ढेला ह ओला पूछथे, "मैं इहाँ अकेल्ला रहत रहत असकटा गे हंव, का तैं मोर संग मितान बनबे?" पाना ह खुश हो जथे, वो ह हव कहिथे। दूनों झन मितान बन लेथे। अब दूनों मितान दिन भर अपन सुख दुख ल गोठियाय अउ संघरा रहय, संघरा घूमे अउ संघरा रहय। कभू धुंका बड़ोरा आवय त ढेला ह पाना ल चपक के राखय, अउ कभू पानी गिरय ना त पाना ह ढेला ल तोपय। दूनों झन एक दूसर के अइसने दुख अउ सुख में मदद करय। दूनों के जिनगी बड़ मजा से चलत रहय। फेर अचानक एक दिन हवा गरेरा अउ पानी एके संघरा आगे। पाना ह उड़िया गे अउ ढेला ह घूर गे। एकर बर एक ठन हाना कहे गे संगवारी हो, पानी गर्रा आगे संघरा, होगे बड़ जंजाल। पानी गर्रा आगे संघरा, होगे बड़ जंजाल। पाना उड़ागे, ढेला घुरगे, सिरागे दूनों मितान, सिरागे दूनों मितान। दार भात चुरगे अउ मोर किस्सा पुरगे। त संगवारी हो, ए किस्सा ले हमन ला सीख मिलथे कि अपन विपद बर आदमी मन करा एक झन संगवारी, एक झन मीत मितान होना चाहिए, जेकर करा आप अपन सुख ला, दुख ला गोठिया सकव अउ ओकरो दुख पीरा ला हर सकव। ओ संगवारी, ओ मितान ह आपके सुख अउ दुख में आप करा संघरा खड़े रही अउ आपके दुख पीरा ला हरही। किस्सा ह कइसे लागिस, मोला कमेंट करके जरूर बताहू। वीडियो ह बने लागिस होही त मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। मिलथव एक ठन अउ जुन्ना किस्सा ला धर के। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।